त संगवारी हो, सबेरे सबेरे के बहुत ही सुंदर से दृश्य, सुंदर से नजारा आप मन के आँख में दिखत होही। देख सकथव आप मन, हमर घर आ चुके हे बगल वाले भैया मन के घर के। देख सकथव मुर्गा ह, अउ बढ़िया से ये ह इहाँ तो उतर गे हे, पर घर अपन जा नहीं पात हवे अउ डर्रावत हवे एकदम ज्यादा। ओकर अंदर डर समा गे रिहिस हवे कि एमन का करही मोर, ऐसे टाइप के थोड़ा लगत रिहिस हवे। त एकर बाबू एकदम मस्ती करत रिहिस हे, खेलत रिहिस ओकर संग म, अउ ओला ना उड़त रिहिस, बार बार गिर जात रिहिस हे, काबर कि वो जैसे तैसे तो यहाँ आ गे, पर यहाँ से ऊपर ऊपर हे ना दीवाल, त जा नहीं पात रिहिस अपन घर में। त हमन ह ले दे के ना ओला उड़ाए के ओकर घर में भेजे हवन, नहीं तो फिर ओकर घर वाले ला बुला के जो है भेजे रहितेन, अगर नहीं जा पातिस त। त ऐसे करके देख सकथव आप मन ह, ये बढ़िया से सुंदर से हवे मुर्गा, जेकर सन बाबू ह बढ़िया खेलत रहिस हे। अउ कहाथे, "मम्मी, इसको उसके घर भेजो, इसको उसके घर भेजो," ऐसे कहिके। त एकर ओकर मामा भी आ चुके हे, ओकर नानी ब्रश करत हे एकदम सबेरे सबेरे, लगभग 6 बजे के, ओकर से पहिली के ही ये नजारा हे। आप मन ला दिखत हो, एकदम उजाला हो चुके हे, अउ 6 बजे रहिस शायद तक के। त आज के ब्लॉग में आप मन कंटिन्यू बने रहू आखिरी तक के। उम्मीद है आप मन ला बहुत बहुत पसंद आही आज के ब्लॉग ह, जरूर से आप मन बने रहू। त एकरा देख सकथव, मैं बहुत ज़्यादा ध्यान एकर जो है कैप्चर करे में, एकर वीडियो बनाए में लगे रहे हूँ, काबर कि मोला बहुत अच्छा लगत रहिस हे, हमर बाड़ी म आके खेलत रहिस हवे, घूमत रहिस हवे त, अउ थोड़ा हमन ला देख के ना डर भी गे रहिस हवे। अब ये जब बांग दिस ना एकदम सबेरे सबेरे एकदम चिल्लाइस, त हमन कहेन कि घर में कहाँ से ये मुर्गा बांग देथे, ऐसे करके फिर हमन बाड़ी तरफ जाके देखेन त ये रहिस हे। जय जोहार संगवारी हो, नमस्कार, जय भारत, जय छत्तीसगढ़। स्वागत है सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी बहू ममता में। तो संगवारी हो, फिर से स्वागत है आप मन के मोर नया ब्लॉग में। अभी सबेरे सबेरे के समय हरे, जैसे कि आप मन सबेरे के क्लिप ला देखे हो, बहुत ही सुहावना, बहुत ही सुंदर, मजा आइस होही आप मन ला, और जरूर से वो क्लिप पसंद आइस होही। त अभी सबेरे के लगभग 8:30 हो चुके हैं। अब हमन ह नाश्ता में बनात हवन, पहले तो पास्ता बनिस हे, काबर लइका मन भुखा गे रहिस जल्दी, 5:30-6 बजे से उठ गे लइका मन ह, भूख लगत, भूख लगत कहत रहिस हे। तो पहले पास्ता बना के ओमन ला दे हन, ओकर बाद फिर हमन बनात हवन बड़ा। त एकर अब बनत हवे बड़ा। त मैं कहूँ कि ब्लॉग की भी शुरुआत करना चाहिए। त ये ना कल से दाल ह भीगे हुए रहिस हवे, जो कि फ्रिज में रखाए रहिस हे। कल हमन चल देन बाहर, जेकर वजह से बड़ा नहीं बन पाइस। अउ आन त वहाँ से ही खा पी के आ गे, त बिल्कुल भी इच्छा नहीं होइस कि बड़ा खा लेन हमन ऐसे करके। त अभी फाइनली हमन बनात हन सबेरे के नाश्ता म, अउ पापा भी नहाए गए हे। मैं रात में एकदम सारा जो है तेल लगा, मतलब मैं नहीं लगाहूँ, माँ लगा है। यहाँ तो ना तो तेल जरूर से माँ मसाज कर देथे अच्छा से। अउ ये देखो एकदम चिपको चिपको दिखत, तभी मैं बाल धोहूँ, नहाहूँ, पहले नाश्ता वास्ता कर लेथन ओकर बाद। त आज के दिन जो कुछ भी होही वीडियो में आप मन ला देखे बर मिलही। उम्मीद है आप मन ला पसंद आई। अगर मोर ब्लॉग पसंद आथे आप मन ला त लाइक शेयर कर दो संगवारी हो, सपोर्ट करो, ऐसे ही मया दुलार दो संगवारी हो। अभी आप मन व्यू ज़्यादा नहीं करत हो, ज़्यादा देखत नहीं हो मोर ब्लॉग ला, काबर पता नहीं। कोशिश करो आप मन के देख पाओ, शेयर कर पाओ, ताकि मोला भी सपोर्ट मिल सके। और बहुत ज़्यादा खुशी मिलथे, इतना मेहनत करबे जब देखथे ना तभी अच्छा लगथे। तो जरूर से आप मन ह देखे के कोशिश करे करो। तो चलो फिर मैं आप मन ला दिखाना बैक कैमरा से। त एकरा दाल पिसा चुके हे, देख सकथव आप मन ह, मैं ह दाल ला पीस दे हव मिक्सी म, अउ एकरा बनत हवे बड़ा मस्त उड़द दाल के। अउ माँ ह कहत रहिस हे कि जे दिन उपास रहिस, वही दिन बड़ा बना लो, मिर्ची भजिया बना लो करके, पर हमन ह कहेन कि एक दिन ना कुछ खिलाए विलाए नहीं, मतलब बन जथे इकट्ठा तब अच्छा भी नहीं लगे। तो रोज नाश्ता में एक दिन मिर्ची भजिया बड़ा, ऐसे करके कुछ ना कुछ बनते रहिस संगवारी हो। त आज बड़ा बनात हन हमन ह, देख सकथव आप मन ह, मोर बहिनी करत हवे झाड़ू पोछा, अउ छोटे वाले खिलात हे अपन लोग लइका मन ला। तब तक के मैं ह बड़ा सेक देथव। त एकर मैं बड़ा जो है बना हव, एकर संग म रहिस टमाटर के फतका, हमर छत्तीसगढ़ के प्रसिद्ध। सच में बहुत अच्छा लगत रहिस हे, काफ़ी दिन बाद बड़ा खाए हव मैं ह त। अउ उड़द दाल के बड़ा तो बहुत अच्छा लगथे, गरम गरम ही खाए में मजा आथे। ये देख सकथव आप मन, एकदम दाल दाल टाइप के दिखत हवे। अउ ऐसे बड़ा अच्छा लगथे मोला, कुरकुरा कुरकुरा वाले। त सब कोई, पापा भी बहुत पसंद करिस हे बड़ा ला खा के कि अच्छा बनाए मोर बेटी ह, ऐसे कहिके। अब एकर मैं आप मन ला दिखात रहूँ बाहर के नज़ारा, बारिश होए बर लग गे रहिस हे, ते वाले नज़ारा। त चलो फिर अब मैं आप मन से मिलथव शाम कन। त फिलहाल मैं अभी हूँ अपन मैके में, अउ कल मैं घर जाने वाला हूँ, त मैं कहूँ कि आज मैं ब्लॉग जो है बना देता हूँ। आज है शनिवार, बाजार के दिन, त जरूर से आप मन के भी शेयर करना चाहिए, ऐसे कहिके। त अभी हमन हो चुके हैं रेडी बाजार जाए बर। देख सकथव आज पहने हमन सूट, काबर कि रोज के साड़ी पहन पहन के हो गए रहेन हमन बोर, तेकर सेती। त उम्मीद है आप मन ला रोज के ब्लॉग डालत हूँ, पसंद जरूर से आत होही। अउ अभी ये हमर सामने में रखा है गणेश, तो ओकर भी जो है शाम को पूजा अर्चना होही, तो ओला भी जरूर से दिखाए के आप मन ला कोशिश करहूँ। त चलो फिर संगवारी हो, चलथन, पूजा उजा देख लो आप मन ह, अउ बाजार के भी ब्लॉग आप मन ला देखे बर मिलही। त चलो फिर चलथन हमन ह पहली बाजार। त संगवारी हो, हमन आ चुके हन बाजार, अउ बाजार में हमन ले चुके हन सब्जी भाजी। सब्जी भाजी लेके बाद में ये लइका मन खात रहिस मंचूरियन अउ चाट, त वही सब चीज़ के वीडियो मैं ह कैप्चर करत रहूँ। एकर आहे मोर बहन बेटा, जेला देखो कतेक चाव के संग म खावत हवे मंचूरियन। हट। त बहुत ही सुंदर जो हे नज़ारा रहिस शाम कन के, जैसे जैसे जे सूर्य डूबते जाथे संगवारी हो, अंधेरा आते जाथे, अउ बहुत ही सुंदर लागत रहिस। हल्का हल्का लाइट के बीच में देख सकथव आप मन ह, बाजार भी उठे बर लग गे रहिस हे। हमन थोड़ा लेट हो चुके रहे हन, अउ मोर बहिनी ह कहाथे कि मोर एक ठो फोटो खींच दे मंचूरियन खात खात करके, त मैं ओकर फोटो क्लिक करेंव। त चलो अब हमन चलथन घर के ओर। ए करा हमन जाथन घर के तरफ संगवारी हो। दो झन धरे झोला ला, देख सकथव मोर लइका मन ह, जो कि भाई के बेटी हरे। अउ ए करा मैं ह आप मन ला दिखात हूँ फ्रंट कैमरा से का नज़ारा है। बहुत अंधेरा हो चुके हे। हाँ, गली लाइट जरूर से जलत हे, पर अंधेरा लगत हे, बिल्कुल भी चेहरा वगैरह ठीक से नहीं आए। त चलो फिर घर जाए के बाद मैं आप मन से मिलत हूँ सीधा। तो संगवारी हो, ये हमन आ चुके हन घर मा, अउ घर आए के बाद मैं कहेंव कि चलो व्लॉग बना लेथंव, आगे कंटिन्यू जारी रखथंव इसे करके। अब एकर बाद जो है संध्या आरती के बेरा होगे, संध्या आरती मा शामिल हो गेन हमन ह। देख सकथव आप मन ह, संध्या आरती बहुत अच्छा लगथे संगवारी हो। सुबह तो हमन शामिल नहीं हो पात रहेन, पर संध्या जरूर से कोशिश करन कि शामिल हो पान। एकर मैं भी हूँ, सब कोई हवे, लोग लइका मन ह, बढ़िया से हमन करत रहेन आरती पूजा। सारंगा, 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 सारंगा। पूजा अर्चना करे के बाद संगवारी हो खाना पीना खाएन। खाना पीना खाए के बाद म ये रात कन के वीडियो हरे, लगभग 10 बज चुके हे अउ हमन टहलत रहेन घर के सामने। देख सकथव आप मन ह, सीधा घर हे हमर, अउ एकरा रखाए हे गणेश हमर घर के दुआरी म, अउ एकरा जो है बढ़िया से हमन ह रात को जो है टहलत रहेन। लइका मन करत रहिस मस्ती, अउ कहत रहिस कि मम्मी मटकी फोड़ वाले प्रतियोगिता रखवाओ, अइसे करके। त मैं कहूँ कि अगर रुक पाबो त जरूर से करवाबो, अइसे कहिके। त बस संगवारी हो, आज के दिन कुछ अइसे बीतिस, घर जाए के दिन अब आगे हे। कल मैं ह घर जाहूँ तब आप मन ला ओकर भी ब्लॉग मिलही। त आप मन ला कइसे लगिस मोर मइके ब्लॉग ह, बताहू जरूर से। काव्या एकदम खुश हे कि मम्मी मटकी फोड़ करवाबे, काबर कि पिछले साल काव्या फोड़े रहिस अउ फर्स्ट भी आए रहिस यहाँ। अगर आप मन पिछले साल के ब्लॉग ला मोर नहीं देखे हो त जरूर से एक बार चेक कर लो। त ये हो चुके हे रात। चलो फिर एकर आगे तो कोई वीडियो नहीं संगवारी हो, मिलता हूँ आप मन से मैं जल्दी एक नया ब्लॉग के संग। तब तक बर मोला दो विदा, नमस्कार, शुभ रात्रि।